ज्वजलपा। नेपाः च्यानलया ज्याझ्वःस छिकपिन्त लसकुस यानाच्वना। थुगु नेपाः च्यानलय् सदां बुधबाः छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः। थुगु इलय् न्ह्याइगु खः। गु ज्याझ्वः रिपिट टेलिकास्ट नं जू, छिकपिन्सं स्वयाच्वनादिसँ। लिसलिसें थ्व ज्याझ्वः मार्फत थीथी पाहां, थीथी नेवाः ख्यलय् ग्वाहालि याःपिं या थीथी उकिसं सनाच्वनादीपिं कलाकार, थीथी व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। जि खः छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगः दुनेया पासा, जि सुलेन्द्र शाक्य। थौं सु खः ले सा पाहां? सायद छिकपिनि नुगलय् छुं कथं वालवाला जुयाच्वंगु जुइ फु। थौंया पाहां सु खः धकाः। वय्कः धायेगु खःसा ताःई न्ह्यःनिसें गु कलाकारिता क्षेत्रय् दीम्ह खः। व किसिमं व लागाय् सनाच्वनादीम्ह वय्कः छम्ह व्यक्तित्व खः। लिसें वय्कः लिपांगु इलय् धायेगु खःसा चाहिँ थुगु छपु म्ये गु वल, उकी नेवाः भाय् नं म्ये दु, गु नेपाल भाषा भर्सन नं दु, मन मगन धाःगु म्ये दु। उकी गुकथं छगू लाखय् प्याखं हुलाः छचकं लोकं ह्वाइदीम्ह कलाकार खः। आः धायेबलय् छिकपिन्सं अवश्य नं म्हसीकादिल जुइ। अवश्य वय्कः भाजु खः, थौं झी न्ह्यःने दी। वय्कः भाजु खः राजीव बज्राचार्य। छितः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। नमस्ते। अले राजीव जु, आः छिगु छुं किसिमं म्हसीका धइगु छगू लाखय् ख्वाःपाः गु लाखय् प्याखं खः। हजुर। अले छि लाखय् भाजुया हालचाल छु दु ले? आः थ्व लकडाउन यानाः चाहिँ नि लाखय् भाजु नं भतिचा ल्ह्वना वल मला। वया खः भतिचा म्ह झ्यातु थें चाहिँ नि फिल जुयाच्वंगु दु। थ्व लाखय् ख्वाःपाः तये मखनाः झ्यातु खः ला कि? व तइबलय् चाहिँ नि गबजु झ्यातु युपरि मला, तर म्ह चाहिँ नि हल्का जुइ। तर थ्व लकडाउनबलय् चाहिँ नि तये मखु जुयाः चाहिँ नि म्ह चाहिँ नि झ्यातु जुयाः नं वया खः। भतिचा। थ्व दु नि, थ्व छु धायेगु खःसा, लाखय् खनाः आः नं ग्याःपिं दु। तर थ्व झ्वलय् चाहिँ गथे कि छिसं आः मचुलय् गु लाखय् खँ न्यने तइ, लाखय् बाखं न्यने तइ। थ्व लाखय् ख्वाःपाः तयेमाःबलय् थःत चाहिँ गय् ताः, मतलब, गय् छगू गर्व ताः धाये या छगू ग्याः धाये छु दु? जस्तै कि व लाखय् ख्वाःपाः चाहिँ जिं व गनं पर्फर्म याइबलय् चाहिँ नि जिं पहिला उकेत चाहिँ नि भाइना चाहिँ नि या छगू जिगु मनं हे ब्यू जुल। अले व भाइना चाहिँ नि जिं याइबलय् चाहिँ नि मेम्सं चाहिँ नि अडियन्सतय्सं, दर्शकपिन्सं चाहिँ नि, ओहो, गपाय्सकं सं, स्वये लाखय् थें जक सन, गपाय्सकं सं, गनं जक व एनर्जी धयातइ। तर जितः चाहिँ नि उलि सनु त चाहिँ जिं फिल हे मजू। फिल मजू, तर अडियन्स चाहिँ नि यक्व हे धाःका। व चाहिँ उके मतलब छि लाखय् छिगु द्यः प्रकट लाखय् छगू आः छिसं द्यः कथं काये, खा लाखय् धइगु छगू मभिं कथं काइ। हजुर। तर अथे खःसां छिगु लागि द्यः जुल, हजुर। त व चाहिँ दुब्यू जुल। दुब्यू धाये ला छु धाये, मला जस थःथम्हं एनर्जी चाहिँ नि दुने चाहिँ नि वः का। एकदमै एनर्जी चाहिँ नि वः। छगू दु नि न्ह्याइपुगु खँ गथे कि आः छि थ्व खय्‌त ला मन मगनपाखें लोकं ह्वाःगु खः। छगू छिगु कथं जीवनय् छगू ह्यूपाः, छगू टर्निङ पोइन्ट थुकिं नं यक्व ब्यूगु दु। थ्व कथं मन मगनय् थ्व लाखय् जुइगु ह्वःताः छगू अवसर गय् चूलाःगु खः ले? थ्व खास ला मन मगन चाहिँ नि यक्व लिपा पिहां वःगु खः। झी व दीपक बज्राचार्य एन्ड रिदम ब्यान्ड। खः, खः। व ब्यान्डय् चाहिँ नि झीपिं अथे 8-9 वर्ष दयेधुंकल नाप जुयानु। अले फर्स्ट फर्स्ट टाइम जस व स्टेज प्रोग्राम याइबलय् चाहिँ नि कन्सर्ट जुयाच्वंगु दु। अय् वेस्टर्न म्युजिकय् नं झी लाखय् प्याखं चाहिँ नि ल्हुइ जी ला धाइ चाहिँ थःत नं भतिचा चाहिँ कम्फर्टेबल मजू छु। तर यक्व प्रोग्रामय् वना चाहिँ नि जस न्यागू खुगू प्रोग्राम तक चाहिँ थः कम्फर्टेबल हे मजू का। लिपा आः जुयावलसे चाहिँ नि, ए, लाखय् धाइ चाहिँ नि जस ज्यू। जस आः थ्व वेस्टर्न म्युजिकय् नं चाहिँ झीसं लाखय् डान्स याना चाहिँ नि लाखय् धाइ छु धाइ चाहिँ छगू पहिचान नं बी ज्यू खनी धाइ चाहिँ व फिल जुयाच्वन। अले थ्व मन मगन चाहिँ नि यक्व लिपा वःगु जुल। अले उकेत कन्टिन्यू जू जुल का थ्व। तर आः गथे कि छिसं उया न्ह्यः नं दुर्गा धयादिल। तर मनूतय्सं अप्वः म्हस्यू, अप्वः खं वया म्ये जुल। हजुर। अले व उकिपाखें छिसं गु थ्व लाखय्‌पाखें छिसं थीथी देशय् नं वने छगू ह्वःताः नं चूलात। हजुर। थ्व गय् ताः, थ्व झीगु थ्व लाखय् खनाः, थुकिसं लाखय् प्याखं हःगु खनाः, थ्व विदेशीतय्सं गय् धायेगु या? जस्तै कि नेपाली खः, तर नेपालय् मच्वंपिं नेपालीत दु नि। खः। वय्कः इमिगु लागि ला थ्व लाखय् चाहिँ नि एकदमै युनिक छु। जस्तै कि विदेशय् वनाः प्रोग्राम यानीबलय् चाहिँ नि यक्व हे फोटो काः वइ का। जस्तै कि प्रोग्राम चाहिँ नि जस 15-20 मिनेटया दुसा, अन फोटो कायेगु चाहिँ नि आधा घण्टा तक ला इपिं नाप चाहिँ नि फोटो कायेगु हे चाहिँ नि बिजी छु। इमित चाहिँ नि छगू युनिकनेस का व दु नि। इमिसं आः जस्तै मस्तय्सं ला गुलिपिन्सं ला खँ हे मखं नि छु, थ्व लाखय् धाइ चिज। इमिगु लागि नं छगू पहिचान ब्यू चाहिँ नि। थुगु अले मस्त ग्याःपिं मरु ला? मस्त मखु, तःधिकःपिं हे ग्याः। जस्तै कि थुलि तक जू दु कि मला। जस्तै कि झी अर्गनाइजरतय् का। छगू थासय् चाहिँ नि अर्गनाइज नाप च्वनाः चाहिँ नि खँ ल्हानाच्वंगु दु, छु छगू हेल्प याः वयाच्वं। हेल्प यानाच्वं, अले यानाच्वन, जस व नाप खँ ल्हाना, ड्रेस फ्यना, मला। अले गुले मुकुट फिना, मुकुट फिले चाहिँ व ताप छु हो। ए, ए। अन चाहिँ ताप। छाय् धाःले उत चाहिँ एकदमै ग्याः हो। झी इन्द्रजात्रापट्टि लाखे स्वयातःगु खनी। खः, खः। अले व चाहिँ नि मचाबलय् स्वयातःपट्टि उत चाहिँ छाप परे जू छु। लाखेपट्टि एनर्जी धाइपट्टि अय् चिज धाइ चाहिँ नि। अले मुकुट व ख्वाःपाः तयेसाथं चाहिँ नि व ग्याः छु। अडक नं जू। थ्व चाहिँ थ्व ग्याःगु खँ झ्वलय् छगू गथे कि छि स्वयं थुके दुबिंपट्टि खः, थ्व ख्वाःपाः तयेगु कथं छि प्याखं हुलिमपट्टि खः। छिसं नं गु मचाबलय् न्यना थ्व बाखं, लाखे बाखं, या लाखे धइगु थथे, खिउँथाय् वइ, थथे वइ, अय् वइ धइगु छगू दइ। छित व कथं अले थ्व लाखे ख्वाःपाः पुले या छि लाखे न्हापा गु न्यनातःगु खँ झ्वलय् छित व कथं ग्याः कि मग्याः? व पहिला जितः व लाइफय् जि लाखे डान्स याना थुल तक नं जुइ धाइ जिं चाहिँ सोचे मयाना छु। जि न्हापा जमानाय् व जिगु गुरु यज्ञमान शाक्य। वय्कलं चाहिँ नि मंगलय् चाहिँ नि व लाखे डान्स याउ। उले चाहिँ नि एकदमै जितः चाहिँ नि चिप्से जू छु। एकदमै ओहो, थयो एनर्जी, थयो एनर्जी दु। थर व दुनि मास्क मखि, मास्क दुने च्वंपट्टि मनूपट्टि चाहिँ नि एनर्जी गर जुइ धाइपट्टि छौ चाहिँ नि मना फिल याये मास्ति वः का। जस्ट गुरुके चाहिँ नि जिं बांलाक सय्का काये मखन। जिं जस्ट वइ लाखे पछि पिबले चाहिँ नि एनर्जी चाहिँ नि एकदमै। धाले छिसं गु एनर्जी ला खँ पिहां वल, तर गुरुपाखें गु सय्के मखु खँ दु। तर अथे खःसां छिसं थ्व गु प्याखं न्ह्यब्वइबलय्, थ्व लाखे प्याखं न्ह्यब्वइबलय् थ्व मगाः मचाः थ्व गय् याना सय्कादी छिसं? जस्तै कि जि चाहिँ नि कमर्सियल लाखे जुल नि, मला। कमर्सियल लाखे जूसां नं, जस्तै कि न्हापा सिम्पल सिम्पल प्रोग्राम याइबलय् चाहिँ नि छुं मतलब मरु का। तर थ्व हे चिज चाहिँ नि मनमगन जुल, हिट जुयावन। लाखे हिट जुयावंबलय् चाहिँ नि थुके नं झीसं मज्यू चिज चाहिँ नि याये मज्यू धाइ चाहिँ नि मनय् जुल मला। अले उके चाहिँ नि विभिन्न जस्ट लाखेपट्टि बारे चाहिँ नि रिसर्च नं यानानु दु। अले याये ज्यू स्टेप, याये मज्यू स्टेप, माना जस्तै कि वेस्टर्न म्युजिकय् चाहिँ नि याये ज्यू। तर याना नं लाक्क पाक्क नं याये मजिल नि। उके लाखे नं छौ स्टेप दु मला। व चाहिँ नि रिसर्च यानानु दु, प्र्याक्टिस यानानु दु। धाले व कथं रिसर्च याये झ्वलय् थ्व लाखे धाइम्ह खास गज्याःम्ह खः, थ्व लाखे धाइपिं भिंपिं दु कि या मभिंपिं जक खः, गय् खः ले रिसर्च छुं अर्क्यं? जस्तै कि लाखेयु बाखं ला झी यक्व हे दु मला। तर आःतक नं जस्ट लाखे धाइ चाहिँ छौ भिंगु हे छौ अछिं खः। जस्तै झी व छेँ झी रुद्री पुजा याइ नि। छेँ भिंकेगु लागि चाहिँ नि पुजा याइ नि। लुबी चाहिँ नि लास्ट इयर लुबी पासायुपट्टि जात्रा जूबलय् चाहिँ नि अन स्वः वनु। वं इन्भाइट याना चाहिँ नि लाखे छकः स्वः वा धया चाहिँ नि स्वः वनु। अन चाहिँ नि छु याइ धाःसा छेँ चाहिँ नि व लाखेत चाहिँ नि ब्वनायंकेगु, ब्वनायंकाः चाहिँ नि पुजा याकेगु खनी का। जस्ट व लाखे चाहिँ नि व छेँ वन कि व छेँ चाहिँ नि रुद्री पुजा तक याये म्वाः। उलि तक चाहिँ नि चोखो जुइ, व छेँ चाहिँ नि चोखो जुइ। मखु, छि थ्व खः, छिसं गु बांलाःगु खँ धयादिल। तर लाखे थ्व भिंगु खःसा, बांलाःगु खःसा, थ्व मनूतय्त न्हापांनिसें थ्व लाखे नं ख्याकातःगु या लाखे नं ख्यायु, लाखे नं थथे ख्याः वइ धयागु, व छाय् धयातःगु खः ले मनूतय्त ले? आ, व ला छौ झी मस्तय्त चाहिँ नि छुं चिज नं चाहिँ नि मना, का न मखुसा चाहिँ नि लाखे वइ धाइ छौ दु नि। अले व मनूतय्त व हे ग्याःगु का छु, खास लाखे ला बांमलाःगु चिज ला मखु नि। व हे खः, मनूतय्त मनूतय्त छौ इम्प्याक्ट चाहिँ नि व लाखे वइ धया धाःसा चाहिँ नि, जस्तै लाखे ख्वाः स्वल, स्वये भतिचा ग्याम्ह स्वल नि। खः। मला। लाखे वइ धया धाल कि अले व हे खः। जिं थ्व लाखे ख्वाः ला खन, बांलाः जू। थ्व न्हापासिबें थ्व ह्यूपाः नं खन दु, थ्व न्हापा ख्वाःपाः मेगु, आः वया थ्व भचा न्हूपः जुल। थ्व लाखे छाय् ह्यूपाः वः खः, चेन्ज छाय् जू खः? थ्व खास जिं व पुलांगुपट्टि व मास्क चाहिँ नि यक्व हे वर्ष दयंकल मला, व चले यां यां व चाहिँ नि व स्यना वल छु। जस्तै आः व लगेजय् तयातल, लगेज प्याक यात, व युज यां यां व पसिना वल, व झी व चःति वल, चःति वल, चःति वया चाहिँ व स्यना वल छु। अले उकेत राइट टाइम चाहिँ नि गुले चाहिँ नि चेन्ज याये जी धया चाहिँ नि जिं बिचाः याना। अले उखुन्हु झी व ब्यानी हे छौ राति धाःगुपट्टि छौ सुटिङ जू। उके चाहिँ नि लाखे नं छौ लाखे उके चेन्ज याये धया चाहिँ नि झी दीपक जीके चाहिँ नि झी सल्लाह यानाबलय् चाहिँ नि मखु पुलांगु हे ति धया धाल का। अले चेन्ज यायेत ला छौ टाइमिङ ला माल। खः, खः। अले उखुन्हु लास्ट टाइम चाहिँ नि थ्व आः थ्व नकतिनि अस्ट्रेलिया चाहिँ नि छौ प्रोग्रामय् वनायो। अले उले चाहिँ नि जिं ठ्याक्क चेन्ज यानायो का। अले थ्व चाहिँ नि जिगु बर्थडे गिफ्ट। ए, ए। बिजेन बज्राचार्य धाइम्ह जिगु आर्टिस्ट पासा छम्ह दु मला, वय्कलं चाहिँ नि जितः गिफ्ट याःगु का। वय्कः जि मनय् वइतिनि खः, थुकी आर्टिस्ट सुं खः ला कि, हजुर, न्यनातिनि हजुर। खः। थ्व दुने थ्व आः लाखे न्हाय्पं ताः खः। हजुर। व थें नं जिं खँ अनुसार छिगु ख्वाः रूप व मेगु मखुसां न्हाय्पं भचा ताःगु खना छिगु। न्हाय्पं च्वय् थाहां वः। हजुर, व लाखे स्वरूप थें खने दइ कि छु हन? व जितः अय् फिल चाहिँ जू। जिगु व पुलांगुपट्टि मास्क नि। जस्तै कि पुलांगु मास्क नि पहिला ठ्याक्क मिले जू मला। अले व जस्तै कि मास्क चिच्यु चिच्यु यक्व प्रोग्रामय् चिना मला। खः, खः। अले व जुजुं जुजुं व थः फेसय् दुने एट्याच जुयावः थें फिल जुयावः छु जितः। जस्तै यार या कि मया जि मला। जिपट्टि थुपट्टि न्हाय्पट्टि छ अछिं जू छु। अले व मास्कय् नं व न्हाय्कुचे ज्या अरे जू छु। वया ज्या। अले जिं व पासापिन्त धाइपिन्सं, हे, खइ मखु, मला। आ, लिपा हानं छु जुलिसे आ गुके छि न्हाय्पं वल, न्हाय् धाःसा नं। लिपा हानं ख्वाः पाः तये मयाक अरे जुया खल। अरे जुला छिया। वला सायद जुइ मखु ला। मखु, आ, लाखे गु छियो भाइना तैले छियो वय्कःया गु मनय् तइदी, दुबिंकादी। हजुर, हजुर। व किसिमं धात्थें म्हगसय् साक्षात्कार जू कि मजू? म्हगसय् अरे खं कि मखं? जिं आःतक चाहिँ नि लाखे यो म्हगसय् चाहिँ नि मखं नि। हजुर। अले छि छेँय् गु परिवार दइ, मस्त दइ, थ्व लाखे प्रति गुलि तक ग्याः या गुलि तक, ए, थ्व जिमि बाः ला खः नि धकाः जस्तै गुलि तक धाः? जिगु चिरिमि मचा, चिरिमि काय् चाहिँ जिगु 13 महिना चाहिँ दत। व मग्याः। ए। मेपिं मस्त दइ नि। अब ज्या न्हापांनिसें व तयारी व खँ जुया ला सायद मला। जिं थ्व मास्क चाहिँ जिगु भित्ताय् व चाहिँ स्वः यानातयागु छु। अंगलय् तयातयागु। मचांनिसें खँ जुया सायद मग्याः का। धाइले व किसिमं चाहिँ थः मस्त नं उके छुं किसिमं छम्ह मग्याःम्ह चाहिँ नुगः क्वसाः उके। हजुर, हजुर। आ, दइ नि थ्व आ थ्व हे छि लाखे ख्वाःपाः पुना, छिसं गु थीथी थासय् थ्व गु म्ये क्यनादिल, व किसिमं स्टेज डान्स यानादिल। थ्व हे झ्वलय् दक्वसिबय् रिसेन्टली, लिपांगु छित छगू छुं अफर त वःगु धाःगु न्यनागु दु, व इलय् वःगु धाःगु, व गज्याःगु अफर खः? जिगु खास पञ्चकपाल धाःगु डान्स, छगू प्रोग्राम, क्यान्सरयागु छु छगू प्रोग्रामय् चाहिँ नि, प्रोग्राम यानागु। जिं उकियागु कन्हय् खुन्हु हे जिं व युट्युबय् चाहिँ नि व तयाबिया व डान्स। अले व डान्स चाहिँ नि झी ग्वन्जाःयागु, ग्वन्जाः चाइना। अन यागु काउन्सिलर, झी कुञ्जन जी नं चाहिँ नि व डान्स स्वःगु खनी। अले वय्कलं चाहिँ जितः डाइरेक्ट फोन यात। डान्स चाहिँ तसकं बांलात, व डान्स चाहिँ नि झी चाइनाय् नं छगू प्रोग्राम तयेत स्वयाः उके याये जुइ कि मजुइ धयाः छगू अफर। अले ज्यू, why not मला। जस्ट आ नेपाली छगू चाहिँ नि कल्चर क्यने दु, व ला तःधंगु चिज खः। अले व चाहिँ नि झी व संविधान दिवसयागु दिनय्, अन संविधान दिवस माने याइगु खनी। अले व दिनय् चाहिँ नि अन गुलि नं व काउन्सिलरत दु, दक्वसित नं इन्भाइट यानाः चाहिँ नि, 46 वटा ला गुलि वटा। जस्ट दक्व काउन्सिलरतय्त चाहिँ नि, इमित चाहिँ नि इन्भाइट यानाः चाहिँ नि, इमित डिनर पार्टी बीगु खनी। उके चाहिँ नि व लाखे डान्स छगू क्यनेगु जस्ट चान्स वः। अले उखुन्हु जस्ट नकतिनि। छुं महिना न्ह्यः? हजुर। त लकडाउन स्वयां न्ह्यः? लकडाउन स्वयां भति यक्व हे न्ह्यः। 6-7 महिना, अरे। अले गन च्वनादिया छि? एक हप्ता जक। धाइले एक हप्ता छिसं व लाखे सम्बन्धी मतलब गज्याः गज्याः प्याखं क्यनादिया नं? गु हुलि गु प्याखं खः? म व लाखे व जक खः? झी कमर्सियल व झीगु व चल्ती गु खः, व क्यनादिया। अले उके झ्वलय् छि गथे का छि या थः नेपालीत छि नेवाःत अन दइ, वय्कःपिनि नुगः क्वसाः याये सइ, तर व बाहेक विशेष थ्व चाइनिजतय्सं अले थ्व प्रति, थ्व लाखे प्याखं प्रति छु धाये वय्कःपिन्सं? इमिसं व दु नि, जस्तै कि इमिगु लागि छगू युनिक हे का थ्व। जस्तै कि जि चाहिँ न्ह्यःने डान्स यानाच्वना, ब्याकग्राउन्डय् चाहिँ नि झी मजिपा लाखेयागु चाहिँ नि भिजुअल त क्यनान। अले व अन थ्व लाखे बारे एमसी नं अरे इमित बुकलेट बीगु दु, मला, उके चाहिँ नि दुके च्वयातःगु दु। जस्ट इमित इन्फर्मेसन चाहिँ नि पुरा बांलाक हे हुँ। थ्व चाइनातय् छुं नुगः क्वसाःपिं मदु ला? थ्व जिमित नं खः सय्के, या जिमित नं स्यनाब्यु छुं अथे? जि व चाइना थ्व उखुन्हु वनेगु चाहिँ नि थर्ड टाइम खः मला। वस्यां न्ह्यः जिं टु टाइम ला जिं पहिले क्यना छु हन। मेपिन्सं नं एकदमै चाहिँ नि इन्ट्रेस्ट दु थ्व लाखे डान्सय् चाहिँ। धाइले व कथं छि जस्तै मास्क डान्स धाइ, इमिगुली नं दु छु। जस्तै कि खँ नं इमिथाय् यदि थ्व नं भचा ज्वःलाःगु थें खँ च्वले चाइना। हजुर। व ड्रागन डान्स दु नि। Dragon dance. व भचा मिले जुल थें च्वं खः ला? मिले जुल मखु, आ, जस्तै मास्क तय् साइडमा व ला सन्माओ जुल। सन्माओ जुल। व नं छगू थथे जस्ट झी लाखे डान्स थें छगू अछिं खः छु। पहिला चाहिँ नि सर्टन इमिगु छगू दु नि, गुथि थें। इमिसं जक याइगु। आ, थौंकन्हय् जुजुं जुजुं इमिगु एकदमै वर्ल्ड वाइड हे जुइगु ला व। उल्टा फेमस जुया। फेमस जुया। अले व कथं झीगु नं सायद जुइगु सम्भावना दु। झीगु नं आ याये माःगु दु छु। जस्तो कि आ दु ला दु, दग, युकेली झी थन दाइ छम्ह दु। विनोद छिपालु, वय्कलं लाखे डान्स हे याइ। युके इमिगु चाहिँ लाखे डान्स, लाखे धया चाहिँ नि। जस्ट जुयाच्वंगु दु। अमेरिका चाहिँ नि जिगु एके दाइ, एकेमान सर नं, वय्कलं अमेरिका यानादी। थाय् थासय् दु। छिनाप न्ह्याइपु खँ जुयाच्वंगु दु, झी पलख दिपाः कायेगु जुइ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं झी पाहां, गुम्ह पाहां दी, वय्कःयात आ नां वय्कःया राजीव बज्राचार्य खः, तर अथे खःसां वय्कः नाप खँ जुजुं जिं खँ अनुसार वय्कःया न्हाय्पं नं ताःहाकः जुयागु दु। वय्कलं थःत फिल जू कथं वय्कः न्हाय् नं भचा छुं भचा लाखय् नाप ज्वःलाः थें च्वं धकाः किसिमं पासापिन्सं धायेगु याः धाः। तर अथे जुल धाःसा गय् जुइ? आः मेमेगु खँ छि खँल्हाबल्हा याये। आः छि पलख ज्याझ्वःस दिपाः काये। दिपाः लिपा हाकनं लसकुस यानाच्वना। थौं छम्ह झी म्ये हालामि कलाकार या छम्ह संकिपातय् वइम्ह कलाकार सिबें भचा बिस्कंम्ह कलाकार नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। वय्कः गुम्ह कलाकार लाखे ख्वाःपाः तयाः लाखे हुलाप्याखं हुलादीम्ह छम्ह भाजु राजीव बज्राचार्य, वय्कः कलाकार नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। अथे दुने आः नं झी प्रत्यक्ष न्ह्यःने खने दु, थ्व लाखे ख्वाःपाः हे खने भचा ल्हाये खँ ला मेगु नं छिगु खँ दनि। हजुर। थ्व लाखे प्याखं हुले धुंकाः या थ्व लाखे ख्वाःपाः पुइ धुंकाः छिगु जीवनय्, छिगु जिन्दगी गय् चेन्ज त, ह्यूपाः गय् वयाच्वंगु दु? चेन्ज ला जि ला छम्ह पहिलांनिसें डान्सर हे खः मला, तर लाखे जुइ धुंकाः चाहिँ नि, लाखे नं जुया पहिला नि, लाखे डान्स ला याना। तर आः वयाः चाहिँ नि, जस भतिचा चेन्ज चाहिँ जू, यक्व हे चेन्ज जू। जस्तै जिगु नां ला राजीव बज्राचार्य खः मला। झी लाखे धाइगु जात नं दु नि। दु, दु, दु। तर जितः चाहिँ नि अप्वःसियां चाहिँ नि राजीव लाखे धयाः धाइ छु। जस्तै जिगु पति, न्हापा सरनेम हे न्हापा त गुलिसे मनूत व धाइला झी तंपिं दु, ल्वाइपिं दु। हजुर। आः वयाः छितः अथे किसिमं छुं मनय् च्वाक्क मिन्यु या अथे मजू। अथे मजू। चाहिँ जस लाखे नं चाहिँ नि राजीव धाइम्ह छम्ह म्हसिल नि। उकिं जितः छुं प्रब्लम ला मरु। जस धाइ, अप्वःसियां लाखे धाइ मला, राजीव लाखे धयाः धाइ छु। अथे याः सरी जस खुसी लगे जू। छगू छि जीवनय् थ्व लाखेपाखें चाहिँ छगू ह्यूपाः वःगु जुल। हजुर। छगू धाये गथे कि छि, धायेगु खःसा छम्ह सशस्त्र प्रहरी बल, व कथं अन दुथ्याःम्ह छम्ह छि प्रहरी नं खत। हजुर। छि अन गय् जुयाः लाःगु खः? पहिला जि चाहिँ नि महेन्द्र पुलिस क्लबय् चाहिँ नि कथक डान्स स्यनागु छु, छगू टाइमय्। स्यनादिउ। हजुर। अन कथक डान्स स्यनाच्वनागु टाइमय् चाहिँ नि थ्व नकतिनि नकतिनि सशस्त्र प्रहरी चाहिँ नि स्थापना जूगु छु, व टाइमय्। अले अन डान्स स्यनाथाय् चाहिँ नि जितः अन च्वंम्ह इन्चार्ज ध्रुवरत्न हाडा सर। ध्रुवरत्न हाडा। हजुर। ए, ए। व हाडा सरं चाहिँ नि, छ जागिर नयेगु खः ला धयाः चाहिँ नि धाल मला, अले ज्यू धयाः धया। अले ठ्याक्कै सशस्त्र नं ठ्याक्क स्थापना जू। अले जि चाहिँ नि 59 सालय् चाहिँ नि भर्ना जुया। जि भर्ना जुइबलय् चाहिँ नि वय्कः चाहिँ नि रिटायर जुइगु ला, दिलीप सर धाइम्ह डिआइजी सर, व पालय् वय्कलं चाहिँ जितः जस इन्टरभ्यू काः धाये थें। धाःसा छितः मखु थ्व आः डान्स हुनिं जक छितः जागिर चूलाःगु खः ला कि या छिगु योग्यता छुं कथं माः, गय् खः, गय् यानाः व डान्स जक चूलाःगु खः छितः? डान्स चूलाःगु धाये माल का। जस्तै जि व टाइमय् चाहिँ नि कथक डान्स चाहिँ नि जिगु एके दाइ, एकेमान सरया उपरि चाहिँ नि सब्स्टिट्युटय् जि डान्स स्यनानु। ए। महेन्द्र पुलिस क्लबय् डान्स स्यनानु। अले स्यनाबलय् अन जस अन यक्व अन झी पुलिस सरपिं म्हसिल, मला, पासापिं म्हसिल। अले अन हे जस चाहिँ नि अफर वः धाये माल का। धाइला धायेगु खःसा छिसं 59 साल थ्यंमथ्यं छिगु ला छगू दशक मयाये धुंकल। यक्व छिगु वर्ष दत। तर उ ल्याखय् छिसं अन गु सशस्त्र प्रहरी बलय् स्यनादीबलय् छिगु गय् च्वं, मतलब अनया माहौल या छितः स्वयेगु व्यवहार छम्ह नेवाः काय् मचा खः, छि अन नेवाः सिबें मेपिं यक्व दइ का धाइ। हजुर। अनया गय् च्वं, मतलब न्हियान्हिथं उखें स्यनादीबलय् छितः स्वयेगु पहः गय् च्वं? खास ला व ला खः, जस नेवाःतय्त चाहिँ नि फौजी धाल कि भतिचा यक्व हे कम मला। तर अय्सां नं दु, झी नेवाःत नं, झी सरपिं नं दु, जस सर्कलय्, जिमिगु सर्कलय् नं दु, नेवाःत पासापिं दु। दु, जस। धाःसा छि उलिमछि वर्ष स्यनादी झ्वलय् अन उ किसिमं बांलाःपिं प्रतिभा गुलि तक पिहां वल ले? अन पिहां वनी यक्व, तर जिगु ब्याचय् च्वंपिं ला लगभग लगभग दक्वं रिटायर हे जुइगु ला मला। रिटायर धाइ मतलब जिमिगु चाहिँ नि हाफ पेन्सन धाइ, 16 वर्ष। 16 वर्ष हाफ पेन्सन। अले व हाफ पेन्सनय् चाहिँ नि दक्वं रिटायर जुयाः चाहिँ नि थाय्‌थासय् दु। गुलिं युकेलय् दु, गुलिं चाहिँ नि हङकङ, गुलिं मेमेगु कन्ट्री जुल। हजुर, हजुर। दुने छगू आः छिगु जीवन व कथं सैनिक सशस्त्र प्रहरी बलय् लाःम्ह खत। छितः थौंकन्हय् गु लकडाउन इलय् छुं थाकु अवस्था मरु। हजुर। छुं गनं पिहां वनेमाःसा छिगु थ्व आइडेन्टिटी कार्डं ज्या याः। आःतक ला यानाच्वंगु दनि मला। छुं अथे न्ह्यः आइडेन्टिटी कार्ड मखंलय् छुं कथं चेकिङ छुं अथे? चेकिङ ला याइ उखुन्हु मला, जस्तै कि कार है न्ह्यःने तयाः चाहिँ नि, उखुन्हु छकः ड्राइभिङ वंबलय् चाहिँ नि कार दुने लानाच्वंगु छु। अब चेकिङ याइपिं बिचरा इमित नं छौ टेन्सन खः। कार चाहिँ नि पिने तये माल नि तयार का। जिं मखं छु। अले कार ह्याक क्यंबलय् चाहिँ ज्याकेट लात का। लिपा ज्याकेट क्यंबलय् चाहिँ इमिगु नं छौ प्रब्लम खः। खः, खः। धाःफे मनू स्वयाः धायेत थाकु नि। हजुर। दुने थ्व छि जस्तै उकिसं डान्स नं सःम्ह जुल। ससर ब्लर बलय् नं उकथं छिसं थःगु गु डान्स यानादिल। थ्व छि भचा स्वइलय् मनू जिम सिम यानातःम्ह खने दु। हजुर। आः भचा जिम भचा तापाः थें च्वं। ताला, न्हापा गुलि जिम यानादिया? न्हापा जस्ट सशस्त्र प्रहरी नकतिनि नकतिनि जस्ट जिपिं भर्ना जुइ टाइमय् चाहिँ व हल चाहिँ नकतिनि नकतिनि दय्कू। अले अन चाहिँ जिम हल छौ नं दु जुल। दु जुल। अले जिमिगु लागि चाहिँ फ्री अन जिम का। अले अन चाहिँ नि याना। अले अन यानाबलय् चाहिँ नि जस्ट अन छम्ह गुरु दु छु स्यं इमिपट्टि। व गुरुत चिप्जे जू का जिगु पट्टि बडी मला। उले। तर आः चाहिँ छुटे जुल, सिक्स प्याक चाहिँ वन प्याक जुल। वन प्याक जुल। हजुर। वया खः थ्व धाइ नि, जिम याये धइगु छौ थाकु खः, छौ एकदम लगन माः, तसकं मेहनत माः। तर अय्सां नं छिसं थुगु हुला प्याखं नं ई बियाच्वंगु दु। खय्‌त ला थौंकन्हय् छिगु थुगु ई बी मफु खःसां नं। तर व कथं छिसं गु छ्यलादीबलय् थ्व छि जिम वनीबलय् छिसं गु मनूतय्‌त दनि जिम याये मनूतय्‌त। उकिया लागि विशेष भचा छि म्ह दय्‌केया लागि छुं नयेगु छकः धयादिसँ ला? नयेगु धइगु चाहिँ नि छु धाःसा न्ह्यागु नं खः ज्यू, तर थःम्हेसिनं पचय् याये फय्क छु। जस्ट थःपट्टि पाथं चाहिँ नि पचय् याये फय्क चाहिँ नि अथे याये माल मला। दइ नि गुलि मनूतय्‌या मसल्स दय्‌केमाः लागि, मसल्स लागि वासः नयेगु धाइ। हजुर, हजुर। गुलि एब्स लागि दुर्गा धाइ। उ किसिमं युज याये ज्यू ला? व जस्तै कि व रेगुलर लास्टय् तक नं व वासः युज याइपिन्त चाहिँ नि ठीक जू। तर झी चाहिँ नि आः जस्तै जि 1 वर्ष त जिम याये, जिं व चाहिँ नि व मास व नयेगु धया चाहिँ नि व चाहिँ नि मज्यू। उकिं चाहिँ साइड इफेक्ट याइ छु। थन नेपालय् सिबें नं जस्तै छि पिन कन्ट्री, युरोप कन्ट्री, मेमेगु कन्ट्री यक्व खं कि मनूत म्ह नं तसकं मसल्स एकदमै ग्यानापुसे च्वंपिं। थाइनिसें, तुतिनिसें, म्हनिसें हरेक खतरा जू। व दक्व वासलं जक खः ला? व ला वासलं खः छु। व चाहिँ नि इमिपिं वासः प्लस डाइट। इमिसं व स्पेसल व म्हया लागि धया हे दु नि। जिन्दगी उकिया लागि अथे छु। थन चाहिँ नि व मखु नि। जस्तै थन चाहिँ नि सर्टन टाइम जिउपट्टि चाहिँ नि मर्निङ आवर चाहिँ जि 2 घण्टा चाहिँ जिम वने धया धाइ। तर उयो दिनभरि उपट्टि टाइम चाहिँ वं न्हिच्छि वं बी मखु छु। अले उके चाहिँ नि व फइ मखु का। विदेशतय्‌सं चाहिँ नि इमिसं चाहिँ नि इमिगु होल लाइफ हे इमिसं चाहिँ नि व जिम त व थःपिं शरीर लागि अथे छु। अले व चाहिँ छौ ई कथं जक छुं नापलाः जुया जक उकिसं जिम यानादियो जुल। हजुर। खासै लिपा थ्यंक जिम यानाः भचा म्ह बांलाके धइगु चाहिँ मखु। मखु, मखु। जि व खास जिम नं चाहिँ नि म्ह बांलाक व छौ कलाकार जुइ धुंकाः चाहिँ नि स्टेजय् वनीबलय् भतिचा पर्सनालिटी चाहिँ नि दयेमाः छु। अले उके लागि खः खास ला जिम यानागु। जि व बडी बिल्डर हे जुइ धया चाहिँ नि यानागु चिज चाहिँ नि मखु। उकथं खःसा छि ताइक्वान्डो छाय् सय्‌कादिया खले? ताइक्वान्डो मखु, जि कराटे चाहिँ नि, कराटे। हजुर। कराटे। कराटे खास अथे जुल का, जि कराटे चाहिँ एकदमै इन्ट्रेस्ट का न्हापा। स्कुल लाइफय्। अले स्कुल लाइफय् चाहिँ नि स्कुलया ब्यागय् व दुने जि ड्रेस गि धाइ का उकेत। गि चाहिँ नि स्कुलया ब्यागय् क्वय् चाहिँ नि गि तयाः चाहिँ नि स्कुलं लिहां वयाः ट्रेन याः नि छु। न्हापा एकदमै चाहिँ नि इन्ट्रेस्ट दु। अले व किसिमं छि तसकं न्हापा नि छौ मेहनत। गेमय् चाहिँ नि एकदम इन्ट्रेस्ट दु न्हापा। अले थ्व कराते गुलि सय्‌कादिया ले? जिगु खास अथे जुल का। कराते ब्रेक जुल डान्सय् वया। आः हानं चाहिँ नि फिजिकलया लागि चाहिँ नि कराते कन्टिन्यू जुयाच्वं। वया खः छिगु फेसबुकय् छुं छुं फोटो स्वयेबलय्, हजुर। हानं छि गुरुपिं नाप या छि पासापिं नाप हानं व किसिमं कराते सय्‌काच्वंगु खने दु जुया। हजुर, हजुर। लास हानं छुं किसिमं अले बेल्ट सेल्ट छुं कयादी दु ला कि? उखुन्हु सिंगापुरय् चाहिँ नि टु डाउन के चाहिँ नि कया हे। सिंगापुरय्। हजुर। जिगु चाहिँ नि गुरु गोपाल सर, गोपाल गुरु। वय्‌कलं चाहिँ नि एकदमै थ्व बांलाक हे जस स्वयाच्वंगु दु। थौंकन्हय् चाहिँ नि अथे लगे जू छु, न्हापा जस थ्व चिज चाहिँ नि, जिं थ्व ट्रेनिङ चाहिँ न्हापा दु खःसा चाहिँ नि, सायद जि डान्सर नं जुइ मखु। जुइ मखु सायद। आः थौंकन्हय् चाहिँ नि एकदमै बांलानाच्वंगु दु। तर छु याये, बांलाना चाहिँ नि थौंकन्हय् उमेर वने धुंकल मला। व चाहिँ मखु, जस्तै कि सा छिसं नं वाचा, छिसं गु मेहनत यानाः छित छौ सपोर्ट दयाः छि व किसिमं वं खये फु। तर झी नेवाः मस्त, नेवाः काय् मस्त आः नं थ्व खेलकुदय्, थ्व कासाय् चाहिँ उलि वःगु खने मरु नि। थ्व मांबौपिं, ए, छं तुति त्वःति, ल्हाः त्वःति धकाः झी बिचाः यायेगु बानी दु। हजुर। अन हे थासय् छुं नेवाः मखुपिं खयेत, मेपिं खःसा थः मस्तय्त पार पार दाःगु नं खने दु। हजुर। व किसिमं इमिसं एकदम हे मस्तय्त सजाँय बी। हजुर। तर अय्‌सां इपिं मस्त मांबौप्रति हे भेले फु। इपिं उ किसिमं खेलकुदय् कासाय् नं एकदम वं। हजुर। झी नेवाःत माया मतिना यानाः तापाय् फु कि, उ किसिमं वने मफु खः कि, उके मवं व, व अवश्य खः। व जस्ट झी नेवाःतय्‌के चाहिँ नि माया भति अप्वः हे दु छु। तर नेवाःतय्‌सं चाहिँ, जस्तै थौंकन्हय् चाहिँ आः चाहिँ नि भतिचा चाहिँ नि थ्व गेमय् चाहिँ नि बांलाः वःगु दु। न्हापासियां नं। न्हापा जिमिगु पालय् चाहिँ नि व हे खः, आःयाक नं धाःथें। जस्ट ल्हाः तुति त्वःति, अय् माना, उके चाहिँ नि क्लोज यानाबी छु। छित व इलय् दु नि, छित व इलय् जस्तै मांबौपिन्सं गय् धायेगु, गथे कि अथे न्हाचः धाःथें हजुर। ब्वःबिल कि तसकं हे, या मखु वनेमाः धकाः छगू हःपाः प्रेरणा बिल कि जि गय् खः? वेल धाइ नि, जि कराते म्हितेगु धयाः छेँय् चाहिँ नि, जिगु दाइ छम्हय्‌सिनं चाहिँ स्यू, जितः चाहिँ नि सपोर्ट, जिगु दाइ छम्हय्‌सिनं चाहिँ सपोर्ट। न्हाचः छिसं धाःथें व किताबय् बिस्काः यंकेगु। हजुर, हजुर। दाइनं चाहिँ नि सपोर्ट याःगु खः, तर छेँय् चाहिँ नि मांबौपिन्सं चाहिँ नि मस्यू। हजुर। धाःसा अथे वनाः झी नकतिनि सय्‌केबलय् छुं घटना जुइ नि। हजुर। गथे कि ल्हाः मर्के ज्यू, तुति मर्के ज्यू, छुं अथे जुइका वये ला? अथे ला मजू, तर न्हापा, गुलि सालय् यक्व न्ह्यः का, स्कुल च्याम्पियनसिप धयाः चाहिँ नि छगू भाग काःगु नु। उलय् चाहिँ नि छगू पञ्च लानाः थ्व जिगु बंगारा दुके हले जूगु दु छु। अरे। अले उलय् व छेँय् खँ स्यू कि मस्यू ले? मस्यू। व छेँय् मांपिन्सं चाहिँ नि स्यू मस्यू का। अब धायेबुति चिज नं मखु मला। जस्ट बिस्ना बिस्ना चाहिँ नि सय्‌कूगु। अले लिपा सियाबलय् गय् रियाक्सन गय् च्वं? लिपा जस्तै थः काय् थुके म्हिताच्वं, थथे यानाच्वं, यानाच्वं खँ सियाबलय् छिप्रति रियाक्सन गय् च्वं? अब जि खास व न्हापा चाहिँ नि अरे 4-5 वर्ष खः, कन्टिन्यू एकदमै बांलाःगु चाहिँ नि। व टाइमय्, सिउ टाइमय् चाहिँ नि जिं जस्ट, जिं नं इन्ट्रेस्ट भतिचा कम याये धुंका व टाइमय्। अले व डान्सय्, कराते ब्याक यानाः जिं डान्सय् लगे जुया। आः थ्व चाहिँ थ्व झीसं न्हाचः खँ जू थें नं थः मस्तय्‌त थौंकन्हय् वंपिं दु धाःथें नं। आः छि स्वयं थः मस्तय्‌त वय्‌कःपिन्त गय् ट्रेनिङ बियादी या गय् यानाः छगू ज्ञान बियादी? हजुर। जस्तै कि थ्व न्ह्यागु चिजय् नं दु नि, झी व ट्रेडिसनल्ली चाहिँ नि वंसा चाहिँ बांलाः का। जस्तै गेम धयाः चाहिँ नि, आः जस्तै कराते छगू खँ ल्हाये। कराते चाहिँ नि जस्तै कि गेम म्हितेगु जक मखु कि, उके चाहिँ नि, उकेपट्टि ट्रेडिसनल चाहिँ छु, उकेपट्टि चाहिँ ब्याकग्राउन्ड छु, उके चाहिँ छु जुइ। जस्तै कि झीपट्टि डान्सय् चाहिँ नि, चर्या डान्सय् चाहिँ नि झीपट्टि पौराणिक जुन अछि चिज दु नि। खः, खः। कराते नं अय् चिज दु छु। जस्तै कि थ्व याये ज्यू, थ्व नये ज्यू, थ्व नये मज्यू, थ्व याये ज्यू। नयेगु निगू नं कयाः चाहिँ नि थुके चाहिँ दु छु उके। अके चाहिँ नि बांलाः। आः जिं व जिगु मस्तय्‌त चाहिँ नि थौंकन्हय् वेल खनी, आः इमित इन्ट्रेस्ट मदय्‌क नं चाहिँ नि याये मजिल। जिं जिगु काय्‌त नं चाहिँ नि उखुन्हु छकः चाहिँ नि उत इन्ट्रेस्ट दुल धयाः चाहिँ नि याबलय् चाहिँ नि इन्ट्रेस्ट ला दु, तर उयो मन चाहिँ नि अझ भौतारय् जुयाच्वन जिं छु। तर कन्फ्युज जुयाच्वन। व अरू जुइक नं चाहिँ नि याये मज्यू। उत छु इन्ट्रेस्ट दु, उलय् चाहिँ नि याइ। छि आः मस्त ग्वःम्ह दु, अले उके मध्ये छु छु इन्ट्रेस्ट दुपिं वय्‌कःपिं मस्त? जि छम्ह ला चिर्गः चाहिँ नि, 13 महिना चाहिँ नि। छम्ह तःधिम्ह चाहिँ नि 9 वर्ष दत। वय्‌कःपिं आः थथे स्वयेबलय् व तःधिकःम्ह बाबुया छुकिया बिचाः दु ले? सायद व मोडलिङ हे वनी जुइ का। भति ड्रेसअप चाहिँ एकदमै टु मच यायेमाः परि व मचांनिसें। फोहोर मयाः व। सायद मोडलिङ हे वनी ला व। धाइले व कथं छु, मोडलिङ खँ पिहां वं झ्वलय् गथे कि आः छि न्हापा विभिन्न म्ये छगू डान्स यानादी। हजुर। छि न्हापा छगू ग्रुपय् नं दु धकाः धाःगु न्यने दु। हजुर। छि व न्हापा व किसिमं डान्स याःगु झ्वलय् सायद छि न्हापा व इलय् सायद छुं किसिमं मोडलिङ नं यानादी कि? मोडलिङ धया, भिजुअली उके चाहिँ नि याना मला। मोडलिङ धया व ऱ्याम्पय् चाहिँ नि मोडलिङ मयाना। मयाना। हजुर। अले थ्व म्युजिक भिडियो न्हापा व इलय् छिसं गु डान्स सय्‌कादीगु टाइमय् छिसं गु छगू न्हापा छि डान्स टिमय् नं दु धकाः धाःगु न्यने दु। हजुर। उ टिम नां छु खः? अले उ इलय् चाहिँ छिसं छु छु म्ये यानादिया? जि खास स्टार्टिङय् चाहिँ नि 51 साल जिगु एसएलसी सिधय्‌काः चाहिँ नि खास डान्सय् लगे जूगु मला। व टाइमय् चाहिँ नि सिद्धि बज्राचार्य धाइम्ह झी दाइ छम्ह दु। वय्‌कःके चाहिँ जि मोडर्न डान्स सय्‌कूगु खः। Modern dance. हजुर। व टाइमय् चाहिँ नि जस्ट मोडर्न डान्सय् जिमिगु ग्रुप चाहिँ नि एकदम चले जूगु का। व इलय् चले जू। व इलय् चले जू। जस्ट व टाइमय् दु छगू ग्रुप दु जिमिगु, सिद्धि डान्स एकेडेमी धाःगु छगू कल्चर दु जिमिगु। अले व टाइमय् चाहिँ नि म्युजिक भिडियो नं यक्व याना का। जस्तै कि सचिन रौनियारपिं, छु छु अले फिल्मय् उपरि अफर वइ। उके नं जस्ट जिमिगु फिल्मय् नं यानादिया? फिल्मय् नं याना। छि थ्व छु भचा चले जू फिल्मय् छुं दु कि? जितः खास फिल्मय् चाहिँ नि उलि इन्ट्रेस्ट मरु मला, तर ग्रुपय् लाना गुलें गुलें जुइ नि। झी दइ नि गथे कि भारतय् धाये या झी नेपाली संकिपा नं दु। हजुर। न्हापा ग्रुपय् डान्स याइम्ह मनू, डान्स याइम्ह बांलाः या व इलय् लुक्स बांलाः जुल कि वयात फिल्मय् हिरो याये अफर वइ। छितः व इलय् सायद छि न्हापा भचा छुं चेन्ज जुइफु या चेन्ज खः नं जुइफु। गय् जुल, अय् किसिमं छुं डाइरेक्टर मिखा मलाः ला? हजुर, अयुपट्टि सायद कर्मय् नं मच्वःपट्टि चिज चाहिँ जुइ मखु धाइ थें नं दु नि। जस्तै जिपिं नाप नाप डान्स यानापिं व दिलीप रायमाझी, व नं छम्ह डान्सर हे खः, ब्याकग्राउन्ड डान्सर। जिपिं नाप हे याना। छौ सुटिङ चाहिँ छु शंकर how film छु। उके चाहिँ जिपिं जस्ट ब्याकग्राउन्ड डान्सर हे खः छु। अब इन्ट्रेस्ट दया व चाहिँ नि आः थौंकन्हय् हिरो मला जुया वन। जस वय्कःया छौ टाइम नं वन। हजुर, हजुर। जस उ किसिमं छौ मौका चुला त। हजुर, हजुर। आः छौ धाये छि आः हाकनं छकः थ्व ख्वाःपाःपाखे छकः वये। हजुर। आः छिसं थ्व ख्वाःपाःपाखे छिगु जीवनय् गु छौ चेन्ज वयाच्वंगु दु, ह्यूपाः वयाच्वंगु दु। आः थ्व हे लाखे हुलाप्याखं छौ डान्स सय्केगु लागि छिप्रति न्हून्हूपिं गुलि तक वः थें च्वं? जस्तै कि इन्ट्रेस्ट ब्यूपिं दु। जस्तै कि व झी थौंकन्हय् टिभी व मोबाइलय् चाहिँ नि टिकटक धया वइ नि। टिकटक, टिकटक। खः, खः। उके चाहिँ छु छु देका लाखे नं दु नि, व लाखे म्युजिक झी मन मगनय् नं चाहिँ नि अयु टिकटक देकातःगु दु छु। अले मस्तय् आः जस्तै मास्क मरु, तर लाखे नं छु जुइ नि, ल्हातिइ चाहिँ रुमाल दइ नि। रुमाल ज्वनाः व फिलिङ्स चाहिँ नि ब्यू। मस्तय्सं यक्व यानाच्वंगु दु थौंकन्हय्। तर छिथाय् पर्सनली छिपाखें सय्केगु धकाः छुं अथे वःपिं दु? वःपिं दु, तर जिं हे टाइम बी मफु जुयाः चाहिँ नि जिं जस्ट उके स्पेसली चाहिँ नि टाइम चाहिँ नि आः तक मयानि, हजुर। तर धात्थें थ्व सय्के माःसा, थ्व सीके माःसा, थौंकन्हय् ला खय्त ला युट्युबय् स्वयाः छुं भचा डान्स स्वयाः नं सय्के फु। हजुर। तर अझ छुं किसिमं ज्ञान कायेत ला मसय् फु। तर अथे खःसा बांलाक सय्केत, सीकेत गुलि ई काइ थें, गुलि टाइम काइ थें? जस्तै जिं थ्व चाहिँ नि थुलि असिं सय्के धयाः चाहिँ नि सय्कू मखु मला, थः हे चाहिँ नि असिना वनु जुयाः चाहिँ जिं थुके बारे चाहिँ नि खासै असिं याये मफुत छु। तर जस्ट 3 महिना चाहिँ नि बेसिक असिं यात कि चाहिँ नि पर्फेक्ट जुइ का। झी दु नि आः गथे कि थ्व लाखे खँ पिहां वल। तर लाखे लिसे लसिं नं धाइ नि, लसिं स्वइ नि। हजुर। व किसिमं डान्स याये झ्वलय् चाहिँ नि, आः लाखे डान्स याये ला, लाखे लसिं डान्स याये नं स्वये दःसा ज्यू धकाः छुं अथे अफर त अथे वः कि मवः? हजुर, छौ अफर ला वःगु खः, उखुन्हु व झी व सोल्टी होटलय् जूगु प्रोग्राम झी प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली। अले विदेशय् च्वंपिं सुसु छकः छु अछि झाःबलय्, खइ, खइ। हजुर। उलय् चाहिँ नि लाखे व लसिं निम्ह माल धयाः चाहिँ छकः अफर वःगु खः। अले आः लाखे ला जिल, आः लसिं सुथ धइगुलय्। लसिं धाइ ला छौ मिसाम्हपट्टि खः मला। खः। अले जिं अफिसय् च्वंपिं छम्ह पासा छम्हय्सित चाहिँ नि, व नं जस्ट लाखेलि इन्ट्रेस्ट दुम्हपट्टि। अले वत चाहिँ नि लसिं याना, जि लाखे जुया, जस्ट पर्फर्म याना। अले बांलात। बांलात, यय्कल दक्वसियां। छिगु खः, अनंलिपा छि मेमेगु थासय् नं गथे कि अब छिगु दकलय् न्हापांगु फर्स्ट टाइम जुइफु। अनंलिपा जि मेथाय् मेथाय् नं छौ कार्यक्रमय् थथे किसिमं न्ह्यब्वयेगु, छौ क्यनेगु धयागु छुं अथे जुयाच्वंगु दु कि मदु? आः तक ला अयु प्लानिङ ला मदुनि, भविष्य आः जस्ट उखुन्हु व छौ सुटिङय् चाहिँ नि व लाखेत चाहिँ नि मेन फोकस याना हिरो याये धयाः चाहिँ नि छौ व राति धाःगुपट्टि झी दीपक बज्राचार्य एन्ड रिदम ब्यान्ड जिमिगु ब्यान्डय् चाहिँ नि उके चाहिँ नि लाखेपट्टि छौ प्रेजेन्टेसन चाहिँ नि बांलाःगु दु। ए, धाले व मस्यू, व गज्याः व राति धकाः चाहिँ व छि आः बहनी चान्हय्। हजुर। व जुइ जुल। उके गज्याः छिगु भूमिका गय् खः, व ला खास लाखे भूमिका गय् खः? उके चाहिँ नि छौ नेगेटिभ व पोजिटिभ पावरयागुपट्टि चाहिँ नि उके क्यनातःगु दु। जस्तो कि छम्ह बोक्सी धाइ नि झी। खः। छम्ह बोक्सी चाहिँ नि वया चाहिँ नि व स्टेजय् वया चाहिँ नि ब्यान्डय् च्वंपिन्त चाहिँ नि थःगु बसय् तयेगुपट्टि स्वइ। अले झीपट्टि लाखे धाइ ला छौ पोजिटिभ एनर्जी चाहिँ नि। खः। अले झाँक्री नं छौ पोजिटिभ एनर्जी। अले वं चाहिँ नि प्रोटेक्ट याइ। उत चाहिँ प्रोटेक्ट याना व विच व बोक्सीत चाहिँ नि, छु धाइ, उत चाहिँ नि मुक्त यानाबिउ। मुक्त याउ। व भिजुअलय् चाहिँ नि जस्ट अयु क्यनातःगु। हजुर। दुने आः थ्व किसिमं छिगु थ्व लाखेपाखें छिगु जीवनय् गु ह्यूपाः वःथें नु, विभिन्न थ्व छिगु थ्व मनमगन उकथं म्युजिक भिडियो लिसें उ किसिमं स्टेजय् आपालं हुलादिल। उ किसिमं छित मेमेगु अफर त गथे कि फलां म्ये नं थथे किसिमं म्युजिक भिडियो ला माल। हजुर। छिगु थ्व हुलाप्याखं माल, छित अफर गुलि तक वः? हजुर। व ला वः, जस्तै उखुन्हु जिगुपट्टि प्रोजेक्ट बाजा नेपाल धाःगुलिं नं जि उके आबद्ध जू मला। उके चाहिँ डान्स पार्ट चाहिँ जिं याःगु खः। उके चाहिँ नि पञ्चकपाल छौ चाहिँ नि उखुन्हु डान्स क्यनेबलय् चाहिँ नि, जस्तै आः लाखे चाहिँ नि दीपक बज्राचार्य एन्ड रिदम ब्यान्डं चाहिँ नि युज याये थें थ्व पञ्चकपालत नं हेभी मेटलय् याये ज्यू कि मज्यू धयागु क्वेसन। तर व चाहिँ नि उके विषय चाहिँ जिं छुं एन्सर मयाना। छाय् झीपिं व गुगे डान्स खः, मतलब एकदमै अछिं डान्स खः, उकेत चाहिँ नि याये ज्यू कि मज्यू, व जिं सल्लाह कयाः चाहिँ नि याये जुइ मला। अफर चाहिँ थ्व पञ्चकपाल धकाः धाइबलय् छगू डान्सया छगू नां खः ला कि थ्व पञ्चकपाल खास धइगु छु? महांकाल डान्स खः। महांकाल द्यःयागु छगू डान्स। थ्व चाहिँ व किसिमं छगू डान्स पञ्चकपाल। हजुर। थ्व अय्सा थ्व गु आः छिकपिन्सं लाखय् हुलाप्याखं भचा राइजा वःलिसे व किसिमं पञ्चकपाल आः न्ह्यःने न्ह्यःने खनेदयावःगु खः ला? हजुर, हजुर। पञ्चकपाल नं जस्ट युट्युबय् नं दु झी प्रोजेक्ट बाजा नेपाल धाःगुलिं उके चाहिँ दु। छगू भिजुअल उके पिकना चाहिँ नि युट्युबय् तयागु दु। थ्व खास थ्व पञ्चकपाल धइगु छगू थ्व डान्स। हजुर। आः थुकिया लागि नं झीसं थ्व नियमत चाहिँ थ्व याये ज्यू, मज्यू चाहिँ दु जुल। हजुर। आः थुकिया लागि अध्ययन जुयाच्वंगु दु। हजुर। वय् अफर ला वल, अफर वल धायेमाः चाहिँ नि झीसं याये ज्यू कि मज्यू व नं न्यना चाहिँ नि याये ज्यू। जस्तै लाखे चाहिँ नि दीपक बज्राचार्य रिदम ब्यान्ड, जिमिगु ब्यान्डय् चाहिँ नि याये जिल मला। चाहिँ लाखे ला झीपिं, म्ये ला झीपिं व चाडपर्वलय् याये जुल मला। व पिने याये जुल। अथवा मेगु चाहिँ नि चर्या डान्स धाइपिं व ला झीपिं गुया डान्स खः, उकेत चाहिँ नि भतिचा सोचे याना। थ्व दुने थ्व लाखे प्याखं हुइगु झ्वलय् गथे छि स्टेजय् प्याखं हुलादी, एकदम छिगु ख्वाःपाः पुइबलय् चाहिँ छि सनी चाइ मखु, मचालावनी धइ, व छगू किसिमं शक्ति दया वइ। व किसिमं भचा मछिंक गुलिं गुलिं मनूत चाहिँ स्टेजं कुतुं वइगु, या प्याखं हुं छि अडियन्स थें लाः वनीगु, या अथे छुं भचा कन्ट्रोल मजुइगु दु कि मदु? अथे किसिमं भचा लाः वनीगु, जुइ वनीगु, अथे जु, अथे एक्सिडेन्ट धाइ नि छगू। जु, जस्तै कि गुलिं गुलिं थासय् चाहिँ नि कन्सर्ट ला खः मला, व अडियन्सत नं न्ह्याइपुसे की। खः, खः, खः। अले लाखे नाप नापं चाहिँ नि गुलिं गुलिं प्याखं नं लुइ। अले जस्तै आः जि सनीबलय् चाहिँ इमित लाइ छु। लाःगु चाइ तर आः उत छुं असिं यायेगु खँ जुइ मखु। खः, खः। जु, अयुबलय् एक्सिडेन्ट ला जु। छिनाप मेगु खँल्हाबल्हा यायेगु जुइ, अझ यक्व खँ ल्हाये ल्यं दनि। झी ज्याझ्वःस हाकनं पलख दिपाः कायेत्यना। थौं छम्ह कलाकार, गुम्ह कलाकार चाहिँ झी म्ये हालादीम्ह मखुसां नं, संगीत ख्यलय् मदीगु खःसां, तर व छगू कलाकार वय्कः, गुम्ह कलाकार झी लाखे ख्वाःपाः तयाः प्याखं हुलादीम्ह वय्कः चाहिँ नि व किसिमं म्हस्यूम्ह कलाकार राजीव बज्राचार्य वय्कः नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु खः। आः झी ज्याझ्वःस पलख हाकनं दिपाः काये। पासापिं, दिपाः लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना। झी आः दकलय् लिपांगु इलय् थ्यंगु दु। थौं सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस छम्ह पाहां नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु खः। गुम्ह पाहां कलाकार लाखे भाजुकथं लोकंह्वानाच्वंगु दु। मन मगन म्ये धाये या मेमेगु आपालं ज्याझ्वःस वय्कः वकथं लाखे प्याखं हुलाः थःगु ई छ्यानाच्वंगु दु। वय्कः कलाकार नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः झी धायेगु खःसा न्हाचः छि आपालं खँ नं जुल। आः छि छम्ह गु रूपं डान्स सय्कादीगु, गु रूपं लाखे प्याखं हुले थ्यंगु खः। थीथी खँ छिगु पिने विदेशीया खँ नं पिहां वल। अथवा खँ ल्हायेगु झ्वलय् न्हाचः छिसं दिपाः स्वयाः न्ह्यः खँ ल्हानादीगु खः कि प्रोजेक्ट बाजा नेपाल धाःगु दु। थ्व प्रोजेक्ट बाजा नेपाल थ्व गज्याःगु खः, थुकिं छु ज्या याइ खः? झी थ्व प्रोजेक्ट बाजा नेपाल धाइगु चाहिँ नि गय् धाःसा, नेपालय् गुलि नं झी म्युजिक संगीतय् चाहिँ नि नेपाल एकदमै धनी छु। अले धनी धया चाहिँ नि धनी ला धनी, तर व चिज चाहिँ नि गन दु ले, तनावनाच्वंगु दु छु। जस्तै कि टोल टोलय् चाहिँ नि छम्ह गुरुं स्यनावनी, अले उकेत चाहिँ नि कन्टिन्यू हे मजुल छु। जस्तै कि स्यनावन, तर व नं गुलिं चाहिँ नि स्केल मिले मजू, गुलिं छौ टोलय् मेव टोलय् मिले मजू, मेव टोलय् मिले। तर सरगम ला दुगं छौलिया लाइ नि। प्रोजेक्ट बाजा नेपालं चाहिँ नि जस्ट थ्व चिजय् चाहिँ नि कलेक्सन ना, थुकेत चाहिँ नि सेभ ना त्यौ। ताकि थुके चाहिँ अप्वः नं टोल टोलय् पुलां पुलां म्येत, या उ किसिमं म्येत न्ह्यब्वयेगु। हजुर। जस्तै जिमि व प्रोजेक्ट बाजा नेपालं चाहिँ नि दाफा चाहिँ नि रेकर्ड ना बिउ जिमिसं चाहिँ नि छु ज्या यानानु धाःसा, टोलय् टोलय् वना चाहिँ नि अनिउपट्टि चाहिँ नि पुलां पुलांपट्टि चिज व दाफा म्येत। उकेत रेकर्ड ना बिउ, अले रेकर्ड ना इमित नं छौ कपी बिउ। अले ना सुरु जस। त छौ हिसाबं संगीतया छौ लिंक ज्या, छौ एकदमै प्रिजर्भ याउ ज्या। हजुर। छिकपिन्सं यानाच्वनादीगु थ्व छकः बांलाःगु खँ खः। थ्व प्रोजेक्ट बाजा, थ्व छि टिमय् ग्वम्ह दु, गय् यानाः तयार जूगु खः थ्व? थ्व खास फिरोज धाइम्ह जिगु परिवारय् लाःम्ह नं खः मला। फिरोज पासां चाहिँ नि, का झी थथे याना वने नु धयाः चाहिँ नि धाल मला। अले जिगु टिमय् चाहिँ न्हय्म्ह दु। न्हय्म्ह चाहिँ नि न्हय्गू साइडय् च्वंपिं छु। जस्तो कि जि डान्स डिपार्टमेन्टय् लाःगु जुल। फिरोज चाहिँ नि व मिक्सिङ, मिक्सिङ याः। दक्व व रेकर्डिङ याः। अले व इन्स्ट्रुमेन्टय् चाहिँ नि झी व छाला बाजा थाइम्ह बिपु दु, लक्ष्मी दाइ। अले झी व क्यामेरा चले याइगुलिइ अनुप दु। अले विश्वास चाहिँ नि झी प्रोग्राम याइगुलिइ दक्व म्यानेजमेन्ट याइम्ह। अर्गनाइज। दक्व जस्ट टिमय् न्हय्म्ह दु, न्हय्म्ह न्हय्गू थासय् छु। धाले व किसिमं आः थ्व तयार जूगु गुलि वर्ष जुल? थ्व खास 2 वर्ष, 2 वर्ष चानचुन। धाले थ्व झीसं निदँ, 2 वर्ष ल्याखं चाहिँ आःतक गन गन क्यनादी धुन, थुकिया रेस्पोन्स गय् वयाच्वंगु दु ले सा? जस्ट थुकिया चाहिँ नि कछुवा चाल जुयाच्वन का, जस्ट। वनाच्वंगु दु, मद्यू, बिस्तारै छु। खरायो व कछुवाया कम्पिटिसन थें जुयाच्वंगु दु। जस्ट बिस्तारै वनाच्वंगु दु। थ्व झीपिं कल्चर धयागु चिज वये ला खनी, जस्तो कि आखिरय् वनाः झीत माःगु व हे खः छु। झीसं चाहिँ नि, छम्ह मनुखं चाहिँ नि, उइ चाहिँ नि म्युजिक चाहिँ नि उइ इन्ट्रेस्ट दत सय्कावनी छु। अले वं चाहिँ नि वेस्टर्न युपट्टि सय्की, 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 अले वं अलि डिपली चाहिँ नि सय्कावनी दुनि। आखिरय् वयाः चाहिँ वं नेवाः हे, झी नेपाली कल्चर हे चाहिँ नि वं सय्की छु लास्टय् वयाः। अले वया जुयाः चाहिँ नि जस्ट ठीक हे जू, बांलाः। धाले छिसं आः थ्व 2 वर्ष दौरानय् थ्व झ्वलय् चाहिँ छि छुं किसिमं प्रोजेक्ट बाजा नेपाल विभिन्न कन्ट्री नं थ्यन कि या थन नेपालय् गन गन थ्यन? जस्तै कि उखुन्हु झी थ्व जि व चाइनाया उपरि लाखे उपरि छौ व चाहिँ नि प्रोजेक्ट बाजाया लिए कन्ट्र्याक्ट वःगु खः। व जुल, अले जस्ट जिमि टिम ग्रुप चाहिँ नि आःतक ट्राभल मयानि। झी थन नेपालय् जक खः। जस्तै कि नेपालय् लुम्बिनी, गन गन क्यन? लुम्बिनी, थाय् थासय् दु। उखुन्हु चितलाङय् वनाः नं जिमिसं रेकर्डिङ सेकर्डिङ याना। झापालि जुइगु ला, झी प्रोजेक्ट बाजा। झी झापाया चितलाङय् झी अन च्वंपिं नेवाःतय्सं या अन च्वंपिन्सं छु धयाः याः ले थ्व? हजुर, अन च्वंपिं नेवाः झी समूह दु नि, इमिसं चाहिँ नि सःताः चाहिँ नि याःगु प्रोग्राम खः। हजुर, म छिकपिनि अब ज्याखँ नकतिनि नकतिनि युपट्टि अछि ज्या चाहिँ नि उलि मनूतय्सं चाहिँ नि प्रोजेक्ट बाजा नेपाल धयागु चाहिँ नि मथू मला। मस्यू। तर छकः स्वये धुंकूपिन्सं चाहिँ नि जस्ट सपोर्ट चाहिँ नि वयाच्वंगु दु। थ्व यानाः धयागु छौ। म झीसं थ्व स्टेजय् क्यनेबलय्, गु दबुलिइ क्यनेबलय्, छिकपिनि गु टिम दु, न्हय्म्ह च्याम्ह। हजुर। वय्कःपिन्सं अन गुलि इया क्यनादी, मतलब 1 घण्टा, 2 घण्टा या गु हिसाबं अन प्रोग्राम क्यनादी? जिमिगु प्रोग्राम चाहिँ नि मिनिमम 45 मिनेट अन हे चाहिँ नि 1.5 घण्टा तक वंका। धाले व कथं गथे कि छित थौंकन्हय् न्ह्यागु नं व्यावसायिकताया खँ पिहां वइ। सो प्रोफेसनल गु जुइगु लागि आः छि न्हाचः थुगु लाखे ख्वाःपाः छिगु ज्या हे जुल। छिं व किसिमं छिगु गु माःगु चार्ज कयादी। हजुर। तर थ्व प्रोजेक्ट बाजां नं छिकपिन्त वनेबलय् छिकपिन्त गुलि तक सन्तुष्ट जुयादी, गु किसिमं छिकपिन्त प्रोफेसनल व्यवहार जू? अब नकतिनि नकतिनि उपरि जस्ट जुया चाहिँ नि जिमिसं नं खास उलि डिमान्ड याना यायेगु उपरि चिज नं जुइ मखु मला। जस्ट पकेट खर्च ला ठीक ठीक हे जू दु। आःतक गाः धाये माली। आःतक गाः। छिगु न्हय्म्ह च्याम्हय्सं चाहिँ गाः। हजुर। आः थुगु लाखे जुयादीबलय्, लाखे भाषा जुयादीबलय्, व किसिमं डान्स यानादीबलय्, छिगु व्यावसायिक थ्व हे जुल। धात्थें छम्ह सुं व्यक्ति, मतलब एक म्ये या छुं किसिमं फिल्मय् संकिपा तयेमाःसा, छित गुलि किसिमं चार्ज फिल्म थें च्वं? धाये ज्यासि? व चाहिँ नि भतिचा धाये ज्यासि नि। अब प्रोग्राम अनुसार उपरि जुइ छु। जिं ला गुलिं ला फ्री नं यानाबी मला। थाय् स्वया दु नि। थाय् स्वया। थाय् स्वया, मनू स्वया। मनू स्वया। व थुलि जिगु चार्ज थुलि चाहिँ नि आःतक चाहिँ नि जिं डिमान्ड चाहिँ मयानि का। छुं किसिमं छिं चाहिँ दबुलिइ ज्या थ्व प्याखं हुलादीबलय् मछिं थंक जस्तै गु नियम दइ, नियम हाचां कयाः या छुं किसिमं मखुति जुल धाःसा न्हाचः छिसं म्हगसय् ला महं धाल। तर अथे खःसां छित छुं किसिमं ग्याः जिं थौं थथे याना वया, थौं थथे याना स्यंका धकाः छुं किसिमं भचा पश्चाताप या थौं थ्व हुला चाहिँ थथे किसिमं स्यन धयाः छुं अथे फिल जुल ला? अय् फिल आःतक हे मरुनि। मरुनि। आःतक मजूनि, हजुर। आःतक चाहिँ नि अय् फिल चाहिँ नि मजूनि का। तर छौ छिनाप गु थीथी खँ जुयाच्वंगु न्ह्याइपुनसं थ्व मनूतय्सं मस्यू थुगु लाखे विशेष खँ नं सीकाच्वंगु दु, जुयानाच्वंगु दु। आः धात्थें धायेगु खःसा छौ बिस्कं गथे कि छिसं छौ डान्स सय्का, छौ मोडर्न डान्स सय्का, उ किसिमं छौ आः थ्व छिगु टिपिकल डान्स, छौ छिगु छौ ऐतिहासिक डान्स हे थ्व लाःगु दु। अझ नं छिगु दैनि थ्व लाखे बाहेक जि अझ थ्व छौ नं डान्स याये दःसा ज्यू, थ्व किसिमं छौ जि याये दःसा ज्यू, जि व नं जि याये फु अले मनय् छु छु डान्स दु छि? जस्तो कि चर्यालि चाहिँ नि जितः इन्ट्रेस्ट दु। खास ला झीपिं ब्लडय्, रगतय् दइगु धयाः ताइ नि। जिगु बानं छम्ह चर्या प्याखं ल्हीम्ह छम्ह मछि खः। बा। हजुर। छि बाया नां छु ला? पूर्णराज बज्राचार्य, वय्कः मदये धुंकल। जस्ट न्हापा चाहिँ नि इन्ट्रेस्ट मदु, तर अटोमेटिकली आः चाहिँ नि जस्ट थुलिसे चाहिँ नि माउ थें जुयावल का। तर छौ अछि चाहिँ छु धाःसा, जिं न्हापा बाइके चाहिँ नि व चिज चाहिँ छाय् मसयेगु चाहिँ नि आः गिल्टी फिल चाहिँ जू का। बरु मोडर्न डान्स सय्का दिल। व थःयो चाहिँ नेवाः कल्चर डान्स सय्के ममरु। हजुर। आः थुयावलय् चाहिँ लिबाय् थुयावलय् चाहिँ थः अबुल मदये धुंकल। हजुर। त अथे खःसा छिसं आः थ्व ई पिकना छुं किसिमं सय्केगु चाहिँ छुं किसिमं लकस छौ वातावरण। आः जस्तै आः थन धाल का लकडाउन जुयाच्वनी, थ्व धुके चिज चाहिँ नि लकै जुयाच्वन मला। थ्व सिधय्का चाहिँ नि जस्ट छुं अयुबटी चर्यालि हे छुं यानावनी चाहिँ नि विचार दु हजुर। अले नाप नापं थथे धाइ नि, गथे कि थः अबुजु उ इलय् सय्कादियो, अबुजु सनं सम्पत्ति खः। तर सय्केगु बिचाः मरु। त अथे नु, आः छि मस्तय् नं अथे जुइ खः ला कि? न्हाचः गु चाहिँ आः छम्ह ला मचा चिरक तिनि। हजुर, हजुर। आः छम्ह 13 वर्ष दत धाल। आः वय्कः छौ निगू मन दुविधा तिनि। अथे खःसां छौ बौजु नातां छि थौंकन्हय् छु जुइ गय् जुइ धाये फइ मखु। अय्सां व बाबुत भचा बांलाक बुझे याना, बांलाक थुइका, छुं स्यनाबिउ छौ यानाबिल धाःसा। हजुर। व ला अवश्य, जस्ट भतिचा टाइम मवनी थें चाहिँ फिल जुयाच्वं का। जस्ट टाइम वल कि चाहिँ नि जुइ, व अवश्य जुइ। अले छुं वर्ष लिपा। हजुर। अले नाप नापं छि संगीतय् गुलि तक नुगः क्वसाः ले, गुलि तक मदन संगीतय्? संगीत, छम्ह डान्सर धाइ हे, संगीत मदय्क ला डान्सर ला जुइ हे मखु नि, मला। खः, खः। उके माथि नं संगीत मयु धाइ ला सुरु जुइ। व सिबें नं हालिउ ले। हालिउ ला खासै जितः असिं ला मरु मला। तर छिं न्हापा हाले मदु धकाः धाःगु न्यना। हाला गुलें गुलें दु नि, जस्तै कि झी व क्याराओके धाइ नि। माइक फिट यात हाला न्ह्याइसँ। हजुर। ठीक जू, छि अवश्य छि न्ह्याइपिं नं माः। आः छि स्वकुमि भाषा दु, छि न्ह्यःने नं दी। छकः वय्कःपिन्त नं छि लाखे प्याखं हुलाल प्याखं वइके मछि। हजुर। त अथे खःसां छि लाखे भाषापाखें म्ये, छि नेपाल भाषा म्ये यति निजो पिजति न्यन धाःसा सायद ओहो वय्कलं म्ये हालादिउ नि। जिं ला जिन्दगी हे मखन वय्कलं म्ये हाः थः धायेके मदु रा। छु म्ये हालादिउ? थौ छित यःगुपट्टि। एकदम झीपट्टि मनय् दुःखी मनय् दुगुपट्टि धाइ राजमति ला वये हाला। अवश्य। हजुर। सँ धाःसा कुलि कुलि, मिखा धाःसा बांला बांला, सकुमिया म्ह्याय् मचा ला। ख्वाः धाःसा तुयु ख्वाः, ख्वालय् निगः ति दु, तरननिया राजमतिचा। हो, ख्वाः धाःसा तुयु ख्वाः, ख्वालय् निगः ति दु, तरननिया राजमतिचा। उले, हजुर। म्ये ठीक जू, छि आः थ्व ऐतिहासिक म्ये खः। हजुर। आः छिसं थ्व म्येत भचा रिमिक्स हालादिमाः। ख्वाः धाःसा लाखे ख्वाः। ए। न्हाइपिं निचा रिङचा दु। रिङचा दु। धकाः भचा रिमिक्स हालादिल धाःसा, ए, खः का ला धकाः। हजुर। व चाहिँ नि। ठीक छ, छौ न्ह्याइपु खँ खः। तर अथे खःसां थुगु छिगु जीवनय् छुं छुं खँत व किसिमं चाहिँ ल्हाये दत, व तसकं जिमित नं छौ थ्व नेपाः च्यानलत तसकं गौरव ताः। हजुर। आः छौ धाइसा छौ धात्थें झी सिनावना छुं ज्वनानि मरु। हजुर। तर अय्सां छिगु गु नां जुयाच्वंगु दु, नां च्वनाच्वंगु दु। आः म्हमस्यूपिन्सं थौंकन्हय् मनूतय् म्हस्यावल। तर अथे खःसां जिं भविष्यय् छौ थ्व याये। जि कन्हय् खस मदये धुंकाः नं जि थथे किसिमं जिगु छौ नां दय्के, थथे किसिमं याये रे छौ दनि बिचाः छुं अथे ब्वलनाच्वंगु दु कि मरु? व हे जस्तो कि झीपट्टि थ्व चर्या डान्स चाहिँ नि, जस्तो यक्व गुरुपिं दु मला। जस्तो कि व दुने उकेपट्टि म्येत चाहिँ नि, उकेत चाहिँ नि खास रियल स्केल चाहिँ छु खः मला। जस्तै गोलमाल गोलमाल छु। जस्तै कि पर्फर्म याइपिन्सं चाहिँ नि मञ्जुश्री हे धाःसा यक्व यक्वस्यां हालातःगु दु। तर उकेपट्टि खास थेट चाहिँ छु खः मला, व ठ्याक्क नोटेसन मिले मजू। नोटेसन चाहिँ नि मिले मजू नि छु। व चिजय् चाहिँ नि छुं यानावनी चाहिँ नि बिचाः दु का, जस। अथवा चर्या डान्स व चर्या म्ये चाहिँ नि चचा मिली चाहिँ नि छुं यानावनी चाहिँ नि बिचाः। तसकं बांलाःगु खँ खः। तर थ्व न्यने दुगु कथं गथे कि छि आः थः अबुजु गु पूर्णराज बज्राचार्य। हजुर। वय्कः आः चचा प्याखं हुलिम्ह, थ्व चर्या प्याखं हुलिम्ह धयादिल। अले थ्व चचा प्याखं धयागु छि गु न्हापा छि छेँय् छेँय्, नेवाःतय् छेँय्, व किसिमं छौ दुने जक तयादीबलय् थ्व पिने हये मज्यू चिज खः। व किसिमं चाहिँ थुकिया प्रचार प्रसार जुयाच्वंगु दु। धात्थें थ्व पिने हःगु प्रचार प्रसार हःगु बांलाःगु खः ला? जस्तो कि प्रचार प्रसार हःगु ला बांलाःगु खः, जिगु बिचारय्। झी चचाप्याखंलिइ ला छगू गुह्य व बाह्य निगू मला। जस्तो दुने जक तया तया नं चाहिँ नि झीपिं नेपाली कल्चर चाहिँ नि मनूतय्सं थुइ मखु छु। जस्तो कि झी प्रज्वल रत्न बज्राचार्य दाइ, वय्कः छम्ह अमेरिका, जिमिसं चाहिँ नि छगू टाइम चाहिँ नि वय्कःयागु चाहिँ नि वर्कसप चाहिँ नि तयागु मला थन। तइबलय् चाहिँ नि वय्कःया असिस्टेन्ट चाहिँ नि हानं कुइरे का। अच्छा, छम्ह कुइरे वया चाहिँ नि झीगु डान्स मला चाहिँ नि वय्कलं स्यना हुन् छु। उले नं नि चाहिँ भतिचा मनय् चिरिक्क वं का। जस्तो कि थ्व चिज चाहिँ झीसं याना माःगु चिज। अके चाहिँ नि, आः थुके चाहिँ नि छुं चिज चाहिँ नि याना वनेगु चिज चाहिँ नि बिचाः दु। तर थ्व उ हिसाबं चाहिँ पिने पिहां वःसां चाहिँ छुं स्यं थें मच्वन। स्यं ला मरु थुके। झीपिं कल्चर कम से कम मेम्हस्यां सिल नि। छगू दु नि व थें नु, छगू छिसं नं सायद फिल याः जुइ। गथे कि द्यः पसः तःपिं धाये या मेपिं धाये। सुं विदेशत वःसा वय्कःपिन्त झी व छु द्यः पसलं खः, व थःगु छेँय् ब्वनायंकाः थःगु धुकू सुकू या थःगु छेँय् छु छु दक्व दक्व क्यना बी। हजुर। धाःगु न्यने दु। स्वयं थन च्वंपिं सुं व्यापारीत वय्कःया छेँय् वल धाःसा उ किसिमं क्यनी मखु। धात्थें नु, थ्व चचाप्याखं नं सायद छुं किसिमं झी थन च्वंपिं मनूत नेवाःतय्सं उलि गु रूपं सय्के मदु खः, सय्के माःगु खः, मसय्कू। तर पिने च्वंपिन्सं थुइका सीका। सायद व हे जुया, सय्कल। हजुर। व किसिमं खः थें च्वं। व हे जुया सायद जू जुइमाः मला। तर व जुइगु चाहिँ नि भतिचा मज्यू चिज खः मला। पहिला थःगु कल्चर थः मस्तय्त नि चाहिँ नि स्यनेमाल। व हे जुया न्हाचः छि खँ पिहां वः छु, आः थः मस्तय्त नं भचा बुलुं। हजुर। छुं वर्ष लिपा कुतनादिसँ, बांलाकादिसँ। हजुर। थ्व मनंतुनाच्वना। छिगु जीवन सुथां लायेमा, पलाः सुथां लायेमा। झी दकलय् लिपा झी न्यनाच्वनादीपिं, झी स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिन्त स्पेशल छिगु खँ छुं दःसा खँ। जस थन तयाः चाहिँ जिगु मनयागु छुं खँ चाहिँ नि तयेगु लागि चाहिँ थन सःतादिल। नेपाः च्यानलया लागि चाहिँ नि झी थ्व टिम, दक्व टिम, झी भाषा सुलेन्द्रयात यक्व यक्व धन्यवाद। यक्व सुभाय् छिगु, अझ पलाः सुथां लायेमा, अझ छिगु थ्वगु लाखे नापं स्वापू अझ सतीमा। छिगु गुलि नं यायेगु इच्छा दु, पूवनेमा। झी नेपाः च्यानलपाखें थ्व हे भिंतुना देछानाच्वना छित। छित यक्व सुभाय् देछानाच्वना। छित छगू चिचाधंगु थ्व झी नेपाः च्यानलपाखें मतिनाया चिं छगू लःल्हानाच्वना। यक्व सुभाय् छित। छिगु अझ पलाः सुथां लायेमा थ्व हे मनंतुनाच्वना। पासा वय्कः खः राजीव बज्राचार्य। गुम्ह छम्ह थौंकन्हय् लाखे ख्वाःपाः पुनाः या लाखे हुलाप्याखं छगू डान्स यायेगु लागि लोकंह्वाःम्ह कलाकार। व हे थःगु प्रोफेसनल कथं ज्या यानाच्वनादीगु दु। वय्कलं जीवनय् थीथी सय्कादीगु, थुइकादीगु खँत थौं झी थ्व सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः मार्फत वय्कलं कनादिल। झीगु ज्याझ्वः मार्फत वय्कःयात छगू द्वःलापा कथं, छगू सम्मान कथं चिचाधंगु मतिनाया चिं नं लःल्हाःगु खः। व कथं छिकपिनिगु सदां मतिना तिबः हःपाः दयातिं च्वने धइगु भलसा कयाच्वना। सदां नेपाः च्यानल स्वयाच्वनादिसँ, स्वयादी फइ। छुं नं धायेगु दःसा, कनेगु दःसा जिमित तप्यंक स्वापू तयादी फइ। थ्व हे धासें जिमि सकल पुचःयात उजं बियादिसँ। छिकपिनिगु तिबः मतिना हःपाः सदां दइगु भलसा कासें थौंयात बाय्, सुभाय्।